लाज शरम सब माटी मिल गे, दाई ददा भाई के तोर आँखी फूटी गे का? तैं कइसे पहिरे कपड़ा, शहर म करे लफड़ा। सुन ना, कल मोला ऑफिस जल्दी जाना हे, बिकट सारा काम हे ऑफिस में, सब काम ला कलेच निपटाना हे मोला, त कल जल्दी जाए ल पड़ही मोला ऑफिस। त? त कल अपन नाश्ता ल तैं खुद बना लेबे का? देख, रोज तोर नाश्ता ल मैं रोज बना के जाथों ना सुबह सुबह तोर बर मोर बर, कल बस एडजस्ट कर लेबे का? कल बस अपन नाश्ता ल तैं खुद बना लेबे का? देख, कल बस एडजस्ट कर ले, ओकर बाद मैं तोर कभू शिकायत के मौका नहीं दंव, माँ कसम शिकायत के मौका नहीं दंव। शिकायत? जब से तोर मोर शादी होए हे, तब से शिकायते तो हे। जब जानत हस तेहा, सुबह सुबह मैं योगा क्लास जात हूँ, तेखर बाद मैं जुम्बा क्लास भी जात हूँ, तेखर बाद मैं डांस क्लास भी जात हूँ, तो बस मैं टाइम कहाँ हे नाश्ता बनाए के? एक दिन बस के तो बात हे, झन जा उहाँ। अरे, मैं एक दिन भी नहीं जाहूँ ना, तो मोर खूबसूरती झड़ जही। मैं कुछ नहीं जानव, नाश्ता बना के तैं जाबे सुबेरे ऑफिस। आजकल के टूरी मन एक से एक वीडियो डालथे भाई, म्यूजिकली इंस्टाग्राम म देख के मजा आ जाथे। आओ गा भैया, गुड मॉर्निंग गा। कइसे रे टूरा हो, बिहान बिहान ले मोबाइल कोचकत हवा, कुछ काम धंधा नहीं का तुमन करा रे? का चलत हे आजकल? आजकल ना गा भैया, म्यूजिकली अउ इंस्टाग्राम बिकट चलत हे। अच्छा। सुन ना गा भैया, तुम्हर घर के भौजी हे ना, झम डांस करथे, हाँ। रोज रोज नवा नवा वीडियो डालथे, माँ कसम, हाँ। झूठ नहीं बोलत हँव। दिखा तो। हाँ, धक धक, धक धक, धक धक, धक धक, धक धक दिल मेरा करने लगा, दिल मेरा तुझ पे ही मरने लगा। धक धक दिल मेरा करने लगा, दिल मेरा तुझ पे ही मरने लगा। तैं म्यूजिकली में अकाउंट बनाए हस का? हाँ, हवे। एखर वाला मोर इंस्टाग्राम म, लाइक म, सब म मैं अपन वीडियो डालथँव। अउ देख, कतना फेमस हो गे हँव मैं। मैं तो इतना फेमस हो गे हँव कि मोला सब्जी वाला भी चिन्ह डरिस हे अउ धनिया मिर्ची मोला फ्री म दे दिस हे। एला तो फ्री म धनिया मिर्चा मिल गे, लेकिन एखर चक्कर म मोर इज्जत के धनिया बोआ जावत हे। अइसे तोरे फैशन, वइसे साज बाज, झेले नहीं सके हमर नाने कुन राज। जोन देखे तोला बंद करे काम काज, कतको टूरा पीछू मा तोरे बर। का होगे? मोबाइल ला देख के कइसे मुचमुचावत हस? का होगे? मोबाइल ला देख देख के अतेक काबर मुचमुचावत हस तैं, हाँ? देख ना, प्रिंस ह बिकट मस्ती करत हे। कोन प्रिंस? मोर संगी हे कलकत्ता के। ये कोन तोर निपोर संगी आगे कलकत्ता के प्रिंस? एला तो मैं नहीं जानों कोन हे तोर संगी तेन ह, पहली बार सुनत हों मैं तो। तैं ह नहीं जानस एला, मोर फेसबुक फ्रेंड हे। Facebook friend? देख ना, कहत हे कि आपका डीपी देख के तो लगता नहीं है कि आप शादीशुदा हो। कहत हे, 19-20 साल के लगते हो। 19-20 साल के? अंधरा हे का साले ह? सुन ना, तैं ज्यादा फेसबुक इंस्टाग्राम मत खेल, ये सब टूरा मन के चाल रहिथे, समझ म आइच? का कहे तैं? मैं फेसबुक इंस्टाग्राम ला बंद कर दंव? पगला गे हस का तैं? सुन ना, मैं मॉडल लेडी, मॉडल पत्नी हूँ। फेसबुक इंस्टाग्राम चलाना मोर फर्ज हे, नहीं चलाहूँ ना तो मोर संगी मन मोला ओल्ड फैशन कही, मोला पुराना ख्यालात के समझही, मोला बहन जी बहन जी करके चिढ़ाही। मोला छोड़ना हे तो छोड़ दे, लेकिन मैं फेसबुक इंस्टाग्राम चलाना नहीं छोड़ंव। संगवारी मन ला जय जोहार। अगर हमर वीडियो तुमन ला पसंद आए होही, त लाइक अउ सब्सक्राइब जरूर करिहा। ये वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही, त लाइक जरूर करहा, अउ अगर आप मन अइसने वीडियो अउ देखना चाहत हा, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, अउ बगल के बेल आइकन ला दबा लेवा, ताकि जब भी हमन अपलोड करी नया वीडियो, तुरंत आप मन ला पता चल जावय। बाय।